कौन भाग गो साहब? तुम्हारी अम्मा। अम्मा तो पहले ही मर गई साहब। हमका बेल नहीं, जेल चाहिए। जितना आजकल भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में डायरेक्टर और प्रोड्यूसर बनल बने ढोढ़ा मंगरू उनकरा लोग खातिर एगो सीखे खातिर भी फिल्म बा। जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा, भोजपुरी के बोले वाला लोग बा, उस सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जौना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बानी। ये ट्रेलर के नाम है और ये फिल्म के नाम है कटान। और ये कटान फिल्म के एक्टर बाड़न संजय पांडे, अभिनेत्री बाड़ी चांदनी सिंह और एक डायरेक्टर बाड़न धीरू यादव। ये फिल्म के ट्रेलर देखला से हम ये असमंजस में बानी कि ये ट्रेलर के हम क्रेडिट केकरा के दें, एक्टर के संजय पांडे जी के या फिर डायरेक्टर धीरू यादव के। तो हम ये निर्णय पे पहुंचनी है कि अगर पूरा के पूरा क्रेडिट धीरू यादव के दिल जाए। ये से कि कहानी भी लेखक उहे बाड़न, डायरेक्शन भी उनके बा और कंसेप्ट भी धीरू यादव के ही है। ये फिल्म जौन बा, ये जौन वास्तविक एगो कंटेंट पे बा, वास्तविक जीवन पे बा। और कटान फिल्म के जौन ट्रेलर बा, ये नदी के कटान यानी कि बाढ़ पर बनल बा। ऐसे भोजपुरी फिल्म में लभेरिया बीमारी और ससुरा बड़ा पैसा वाला के कहानी के तोड़ मरोड़ के एगो नया फिल्म बनावे के प्रथा और चलन है। और यह मिल जाई रउआ सभे अगर कोनो भोजपुरी फिल्म के उठा के देखब तो 90% कहानी के यह हाल बा। लेकिन ये जौन धीरू यादव बाड़न, इनकर एगो और फिल्म रहे जया, ऊ चाहे ई कटान, ये देखला से लागत है कि धीरू यादव भोजपुरी इंडस्ट्री में क्रांति छेड़े खातिर बिग मसाल ले बाड़न। ये फिल्म में चांदनी सिंह की जौन एक्टिंग बा वो बखूबी काबिले तारीफ बा। एकरा पहले हमरा लागत रहे कि चांदनी सिंह एगो नचनिया हड़ी, नाचे वाली है, उनका पे एक्सप्रेशन नहीं है। लेकिन ऐसा लागत है कि उनका से एकरा पहले हर एक फिल्म में ओवर एक्टिंग करावल जाता रहे। सही डायरेक्शन और सही प्रोड्यूसर और सही स्टोरी मिल जाई तो चांदनी सिंह भी अपना कलाकारी से जनता के मुरीद बन जाई और अपना कलाकारी के तारीफ करे खातिर मजबूर कर दी हैं। ऐसे संजय पांडे जब भी कोनो फिल्म के स्क्रीन पावेलन तो कहानी के और उ फ्रेम के और उ डायलॉग के जीवित कर देवेलन, जिंदा कर देवेलन। ये हमनी के कईक फिल्म से देखता नहीं जा। लेकिन ये जौन कटान फिल्म बा, ये फिल्म को जे तरीका से दर्शावल गई बा, लोकेशन बा, जे तरीका से कहानी बा, जे तरीका से स्क्रीन प्ले कल गई बा, जिस तरीका से बैकग्राउंड बा और जिस तरीका से स्टार कास्टिंग कल गई बा, वो सब खातिर सब चीज़ प्रशंसनीय बा और दर्शनीय बा। और जितना आजकल भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में डायरेक्टर और प्रोड्यूसर बनल बने ढोढ़ा मंगरू उनकरा लोग खातिर एगो सीखे खातिर भी फिल्म बा। अगर ऐसा फिल्म मिली तो भोजपुरी अपने आप आगे बढ़ जाई। केहू के बढ़ावे के ना पड़ी, केहू के कहे के ना पड़ी कि भोजपुरी के हम खींच के एजा तक लेके आवतन। लेकिन भोजपुरी में ना, 2-4 गो स्टारन के छोड़ के बाकी भोजपुरी में चोली और जोबना और ढोढ़ी ही देखावल जाला और उहे जनता देखल भी चाहेला। फिल्म के ट्रेलर देखला से हमार दिल एकदम बाग बाग हो गया। हम अपन छोट मुँह बड़ बात कहतानी कि अगर ऐसा फिल्म बनी तो भोजपुरी के एक स्क्रीन का मल्टीप्लेक्स में 200 स्क्रीन मिले लगी हन सा रिलीज खातिर। लेकिन जितना हमार समझ बा ओकरा से लागता कि फिल्म OTT पर रिलीज हुई। ये से कि भोजपुरी दर्शक ऐसा सिनेमा देखे खातिर तैयारे नहीं खन, उनका ढोढ़ी चोली चाहिए।
और ढोढ़ी चोली नहीं खे। ये फिल्म एगो वास्तविक जीवन पर बनावल बा कि एगो आदमी, एगो इंसान सरकार से कैसे भिड़ जाता, सिस्टम से कैसे भिड़ जाता, और जौन सरकार बा वो जनता के पैसा और जनता के सपना के चिता कैसे जलावता। ये फिल्म देखे लायक बा, और जब अगर फिल्म रिलीज हुई तो हम देखे वश से जाएगा। अगर OTT पाई तबू हम देखब। रउआ सभे के ट्रेलर कैसा लगल अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य बताइब। काहे से कि रउआ सभे के विचार और रउआ सभे के भावना ही और रउआ सभे के सपोर्ट ही ऐसा डायरेक्टर और ऐसा प्रोड्यूसर और ऐसा एक्टर के उत्साह वर्धक होखेला। एक एक कमेंट, एक एक विचार एकरे से प्रेरित होके और बढ़िया और अच्छा प्लॉट पे काम करे के कोशिश करेलन, अच्छा और कहानी और ऐसा कंटेंट लेके आवेलन। ना तो रउआ सबे सपोर्ट ना करब तो फिर ढोड़ा मंगरू, ढोढ़ी चोली, घाघरा लहंगा तो चलते बा, फिल्म के नाम पर नाच परोसते बाड़न, ऑर्केस्ट्रा चलते बा। लेकिन रउआ सबे अगर सपोर्ट करम तो ऐसा स्टोरी, ऐसा कहानी, ऐसा कंटेंट पर और ऐसा वास्तविक मुद्दा पर और हमनी के समाज में जवन विपदा बा ओकरा के स्क्रीन पर लेके आवे वाला भी हमनी के समाज में नायक नायिका और एक्टर, प्रोड्यूसर, डायरेक्टर बाणे। जैसे एक फिल्म आई, फिल्म के रिव्यू भी हम रउआ सभे के सामने वस्त लेके आए। तब तक खातिर हमरा के विदा दी जा। और हाँ, सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ली जा। अगर फेसबुक पर देखा तनी जा तो सांझे बिहाने चैनल के फॉलो भी कर ली जा।